कावशा ए बीड़ी जुए તારી જણતી લેવા તો કયો લીમ દે મારી ડુકરતી હેરાઈ લેવ યુ મારા બીડે ચોરીને મેં જ આપતો લીએ જોણાઈ લેવા લાવ मात्रा मारे डुकर इंद्र को खावणे कोई तुला काय ही बीड़ी ला લે કોઈ હેરાઈ લેવા भाई खूपच खेळावालो हाय खूप विमल खातो मी भुकडा पण चारतो देखो मारे डुकर हा बुकडा पण चारतो तुम काय हेटे करतात मी नवले गावात नवली माणसे એને મે નવલા માણ હો તુટે બોલાવડે કોઠી પોટલો मी पोटाडी रायने એને તો અપતર બી બોલतली मी लावली की नाही वा मी काही वाची ना मी काही जट्टेली लावली की मी राणी पुरवालू છે એને મારા 3 આઈટમે છેતા શપત્ર ગદડી ના મિત્ર રહી ગયો રી જમારી લે બોઠા મારા હાથી પોટાડે મારડું કરતે વે मी का बायलू देखाय तुला के हेराइन ले आऊ इन्यू का हेटे जुवे होटाडे ते खतरनाक पोटाडे इंद्री ले आऊ मातो आहे अजून कोरे ना ता करता गुकुर सोडे आर करता ते हुकली वावडे मी कुदीम पाणी काढला काय हेटे जावळीले उरी आवते पुरुजा कास का मी देरा पसंद करतले हट तारा इन लेऊ तू हेमडे लिम फिरतो ती तेन पोट आवडीलो तो मी मोर हेमडी